थोरी थोरी बीमारी ते मरीज़ पंहिंजे हिसाब सां रोज़ो नथा रखनि, वरी पोइ डॉक्टरनि जे नाले चवनि था त साईं डॉक्टर साहब मना कयो आहे। त अमीर अहले सुन्नत ते ज़बरदस्त रहनुमाई फरमाई आहे, ख़ासि तौर ते मदनी मुदाखरा जेके इस्लामी भाउ ॾिसनि था त ख़ौफ़ ख़ुदा वारो डॉक्टर, जंहिंखे अलाह जो ख़ौफ़ हुजे, उहो पाण बि रोज़े नमाज़ सां वाबस्ता हुजे ऐं उहो सोचे सम्झी सघे थो त आउं जे मरीज़ खे पंहिंजे तरफ़ां मना पियो कयां त इहो मुंहिंजे लाइ क़ाबिल गिरफ़्त थी सघे थो। त डॉक्टर साहब असांजी इन हवाले सां रहनुमाई कनि त उहे कहिड़ियूं तकलीफ़ूं आहिनि जंहिंमें माण्हू रोज़ो रखी सघे थो सिर्फ़ु नफ़्सियाती मसइले जे करे, त माना हिकिड़ो ज़हन में अची वियो मूंखे बुख़ार आहे या मूंखे को हल्को फुल्को को तकलीफ़ आहे त उनजे करे माण्हू रोज़ो छॾे ॾिनो। पर डॉक्टर साहब असांखे थोरो ॿुधाइनि त माना इन में अहिड़ियूं बीमारियूं बि आहिनि जंहिंसां रोज़े रखण सां उनजी बीमारी जो को माना मसइलो कोन्हे। जी बिल्कुलु, तव्हां बिल्कुलु सही फरमायो आहे। अहिड़ियूं इलाही बीमारियूं आहिनि जंहिंमें, बल्कि मां त चवंदो कुझु बीमारियूं त अहिड़ियूं आहिनि जंहिंजो इलाज ई रोज़ो रखणु आहे। जीअं तव्हां हीअं सम्झो जंहिंखे बदहज़मी हुजे, जेकॾहिं तव्हां ओवरनाइट फास्ट कयो था या 12 कलाक ताईं कुझु कोन था खायो त मैदे जा बीमारियूं आहिनि उहे घटि थी वेंदियूं आहिनि। सिमिलरली इन तरह जेका ओबेसिटी आहे, वज़न वधीक आहे, जे वज़न वारा जेका माण्हू आहिनि उहे जेके 12 कलाक ताईं कुझु न खाइणु न कुझु पीअणु, त हुनखे बि इलाही फ़ाइदो थी वेंदो आहे। स्पेन जी मां हिकिड़ी स्टडी पढ़ी, हुन में हुन छा कयो, को लेडी डॉक्टर जेका ई मरीज़ हूंदा हुआ उनखे घणो कर मरीज़नि खे जो 12 कलाक ऐं 16 कलाक जी फास्टिंग कराई ऐं हुननि जवाबु ॾिनो त हुनमें जेका मरीज़ आहिनि, जेका फास्टिंग कंदा आहिनि हुनमें शुगर जो रुझान बि घटि थी वेंदो आहे। यानी शुगर थियण खां पहिरीं मतिलबु जो आहे चांसिस घटि थी वेंदा आहिनि कि अॻिते वञी शुगर थिए, जो हाई रिस्क हूंदा आहिनि। ऐं जंहिंमें वज़न वधीक हूंदो आहे उनजो वज़न बि घटि थींदो आहे। बाक़ी बि एतिरियूं घणियूं बीमारियूं आहिनि जंहिंमें खामख़्वाह या हरू भरू जेको आहे रोज़ो छॾण जी ज़रूरत कोन्हे। पर अनफॉर्चुनेटली पाकिस्तान आहे त इस्लामी मुल्क, बट जेतिरा बि डॉक्टर आहिनि उहे हिकिड़ो कंसेंसस डेवलप कोन था करनि मुख़्तलिफ़ बीमारी मथे। जीअं मां तव्हांखे डायबिटीज़ जो ॿुधायो कि डायबिटीज़ जी ही कंडीशन आहे ऐं हिन तरह जो डायबिटीज़ जो मरीज़ आहे त हुनखे रोज़ो रखणु मना आहे। बाक़ी जेतिरा बि डायबिटीज़ जा मरीज़ आहिनि, जेको तक़रीबन हुनमें डायबिटीज़ जा मरीज़ आहिनि 70% डायबिटीज़ जा मरीज़ आहिनि, उहो आराम सां रोज़ो रखी सघनि था। हुनमें का अहिड़ो को वधीक मसइलो कोन्हे। पर ज़रूरी कोन्हे कि जेको बि डायबिटीज़ हुजे उहो रोज़ो ना रखे। इन तरह जेको एस्थमा जो मरीज़ आहे हू रोज़ो रखे सघे थो। जिनखे क्रोनिक हेपेटाइटिस बी और सी आहे, पेट में पाणी न आहे ऐं खून जी उल्टी कोन थी आहे, बेहोशी जा दौरा कोन पिया आहिनि, त हू मरीज़ बि अल्हम्दुलिल्लाह रोज़ो रखी सघे थो। बाक़ी जेका साह जा दमे जा बि मरीज़ आहिनि हू रोज़ो रखी सघनि था। क्रोनिक किडनी डिज़ीज़ जेका मरीज़ डायलिसिस आहिनि हुनमें थोरो मसइलो हूंदो आहे रोज़ो रखण जो। पर जेकॾहिं हुनजो डॉक्टर इजाज़त ॾिए थो जंहिं ॾींहुं डायलिसिस जो हुन ॾींहुं न रखे, ॿियनि ॾींहं में मरीज़ सही आहे त हू बि रोज़ो रखे सघे थो। पर हिन में जो सबसे अहम जो शइ आहे कि उहो डॉक्टर बिना तहक़ीक़ जे, बिना के मतिलबु नॉलेज जे कहिड़े बि मरीज़ खे या हर मरीज़ खे इहो न चए कि बाबा तव्हांखे रोज़ो रखण जी ज़रूरत कोन्हे। ऐं जेकॾहिं डॉक्टर कंहिंखे चए थो रोज़ो रखणु तव्हांखे मना मतिलबु माफ़ु आहे या तव्हांखे रोज़ो न रखे सघो था, त तव्हां शरई रहनुमाई ज़रूरु हासिलु कयो। छाकाणि त डॉक्टर जो कमु आहे तव्हांखे रोज़े जो ॿुधाइणु सिहत जे हवाले से, पर दीन जे हवाले से ऐं शरई रहनुमाई तव्हांखे वठणी ज़रूरी आहे। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।